अदा साईं वो पूरी बिरादरी के इतला करे छॾियो आहे त सुभाणे हिते अचनि। तव्हां रुगो आलम खान खे इतला कयो त सुभाणे रुगो उहो पहुचे। छो ख़ैर त आहे राणा खान, समूरी बिरादरी खे हिते सॾायो, छा मक़सद आहे तुंहिंजो? अदा साईं इहो तव्हां सभु मूं ते छॾे ॾियो त छो ऐं छा लाइ पियो कयां। जेकॾहिं अव्हां जो मूं मथां एतबार आहे त बस आलम खान खे इतला कयो त वो हिते पहुचे। तव्हांजी इज्जत जो कसम अदा, हाणे आलम खान खे बख़्शणो न आहे। जीअं आलम खान तव्हांजी बदनामी कराई आहे, इन खां ॿीण ते उन खे बदनाम करणो आहे। बस तव्हां रुगो हुनखे न्यापो कयो त कीअं बि करे हो सुभाणे पहुचे। बाक़ी हुन सां छा ॻाल्हाइणो आहे इहो तव्हां मूं ते छॾे ॾियो। पुटा जी बाबा साईं। बाबा आलम खान ताईं न्यापो पहुचाए त सुभाणे कहिड़ी तरह सां उतार ते पहुचे। बाबा साईं मां अॼु ई अव्हां जो न्यापो आलम खान ताईं पहुचाए छॾींदुसि। जॾहिं हिन मस्तानी सां ॻाल्हाईंदो आहे को न को या का न का इश्क में घारी थी पवंदी आहे। अदा वरी छा चई मस्तानी? वे अदा वे अदा मस्तानी मूंसां मिलण थी चाहे। मूंखे त कोन थो लॻे त को तोसां मिलंदी। अजायो बेवकूफ़ पई बणा हुई। न अदा पहिरियों चक्कर त मूंसां मिलण लाइ राज़ी थी आहे ऐं मूंखे पूरी पक आहे त मूंसां मिलंदी ज़रूर। पर इहो त ॿुधाए मिलण लाइ प्रोग्राम किथे ठाहियो अथसि? अदा ॿुधाइण जे लाइ कई त पोयों शायदि को हुनजो मुड़ुसु अची वियो तंहिंजे करे फोन बंदि करे ॾिनी। मल्हार मुड़ुसु अची वियुसि या नटाए वई? अदा गुल यकीन कर, जेतिरो मां मस्तानी सां प्यार कयां थो न उन खां बि वधीक मूंसां प्यार थी करे। अदा ख़ुदा कंदो तोसां जल्द मिलंदी। हाणे त ख़ुशि थी। अदा गुल अॼु दरगाह ते हल त दुआ करो, ॿेड़ा पार थी पवंदा। हल भली हल, पर मिठाई त वठियूं हल, कराईंदे कोन छा? खोड़ मिठाई हल त मलूक जे दुकान में कुझु न कुझु वठियूं था हले। पुटा तोखे कुछ तो खबर हूंदी न तो सुभाणे सभिनी खे गॾु छो कयो अथनि? आख़िर मसलो छा आहे? आलम खान तो खिलाफ राणा खान खॾ कोटरी आहे। हाणे हुन खॾ में तोखे कीअं था किराइनि इहा त राणा खान खे ख़बर आहे। आलम खान खे खॾ में किराइण एतिरो आसान आहे। राणा सालनि खां वठी मुंहिंजी बर्बादी जो ख़्वाब ॾिसण थो अचे। आलम खान पहिरियां राणा अकेलो हो तॾहिं तव्हांजो कुझु न बिगाड़े सघे। हिन वक़्तु अकबर खान जो हथ तव्हांजे मथां हटाए हुन पंहिंजे सिर मथां रखियो आहे। राणो वरी कहिड़ो अकबर खान जो सॼण आहे? बादल इहा त मूंखे बि ख़बर आहे त राणो खान केॾो लालची आहे, पर हिन वक़्तु अकबर खान जूं हमदर्दियूं हासिल करे चुको आहे। वॾो बेग़ैरत इंसान आहे। हाणे इहो असांखे सुख सां रहण ई न ॾींदो। जेसीं ताईं खून न कराईंदो न इहो माठ करे न वेहंदो। अलाह भलाई कंदो आलम खान। हाणे मां हलाए थो, सुभाणे वक़्त ते पहुची वञिजो। चङो बादल। नज़ीरा कॾहिं कॾहिं अधी राणी ॾांहुं वेंदी कर, हाल वाल वठींदी कर त कहिड़नि हालनि में आहे। आलम राणी वेचारी सूरन में अथई। उहो ॾींहुं ख़ाली न आहे जंहिं ॾींहुं मल्हार हुन सां विड़े नथो। अदा साईं इन खां त बहितर आहे असीं अजी खे घर वठी अची विहारे छॾियूं। बदो न आहे कयो छोकिरी खे वठी ईंदासीं, हुननि जी छोकिरी छॾे ईंदासीं। खून बहा में ॾिनल आहे, पोइ कीअं छॾींदा? त पोइ छा अदा असां ईअं अदी खे पादरनि में छॾे ॾियूं? हाणे अदी राणी ॼाणे ऐं हुनजी क़िस्मत। असां कुझु नथा करे सघूं। आलम कंहिंखे चई सुल्तान वारनि जे मथां ज़ोर रखराए त जीअं राणी जे मथां ज़ुल्म घटि कनि। रेस अकबर पहिरियों असांजो सहारो ऐं दुआ जे मामले खां पोइ उहो असां खां पासीरो थी वियो आहे। अदा साईं सुभाणे गॾिजाणी छाजी कोठाई अथनि? वरी असांजे लाइ का खॾ खोटरी हूंदनि, ॿियो छाजे लाइ? ॿियो राणा खे कहिड़ो कमु आहे?
पहिरियों रेस जे करे न राणा पुछंदो न वरी सुल्तान। हाणे त हुननि खे वारो मिली वियो आहे। सुभाणे ॾिसूं था असांजे लाइ कहिड़ा मसइला था पैदा कनि। बाबा कहिड़ी ज़रूरत आहे रेस जो ताक़त वञण जी? बाबा मां रेस जी ओ ताक़त का सलामी भरण कोन थो वञा, इहो ॾिसण थो वञा त आख़िरकार इहो मकट कहिड़ो मचायो अथनि। शाम ताईं या ख़बर पइजी वेंदी। जातो ख़बर त पइजी वेंदी, पर इहो मलाखड़ो मां पंहिंजे अखियुनि सां ॾिसण थो चाहियां। हा तोल वजे तो सुमड़े बसाणी बस जहिड़ो बाया तुझो पीउ छितो नथी नथी छितो तोखे नेर विझी बधू कोन था। वञ वञ तू थी अच उथी हाणे। आलम खान असांजे राय सां गॾु सॼे हिन ॻोठ जो रायो आहे त तूं हाणे हिन ॻोठ में रहण जे लाइक़ु न ई रहियो। तोखे ॻोठ निकाली ॾिनी वञे। तूं केरु थींदो आहीं असांखे ॻोठ निकाली ॾियण वारो? बस कर छोरो तो असांजे विच में ॻाल्हाए। सम्झाए आलम खान हिन खे। सोटर वेही रह। पर सोटर मां हिननि जे कड़े ते न आहियां। बाबा मां चवां थो माठ करे वेह। ॻाल्हाइण ॾे राणा खान खे। मूंखे हिननि जो फ़ैसिलो क़बूल ई न आहे। मां ही ॻोठ कॾहिं बि कोन छॾींदुसि, भली मूंखे कोई वञनि। और हिनखे वठी अचो वापसि। अची विहारियोसि न त वञी बधी छॾियोसि। राणा खान मां ॻाल्हियूं न आहिनि छॾियो। हू ॿार आहे, जज़्बाती आहे, तूं हुनखे छॾे ॾे। बाक़ी मां हिते वेठो आहियां, मूंसां ॻाल्हाए। पर हिन छोरे जी इहा मजाल। खैरा खैरा तव्हांजे साम्हूं घर जो वॾो वेठल आहे, हुन सां ॻाल्हियूं कयो। ॻाल्हियूं छा जूं बाबा साईं? आलम जी नाइंसाफ़ी एतिरी त वधी वियूं आहिनि जो हिन ॻोठ में रहण जे क़ाबिल ई न आहिनि रहिया। पहिरियां आलम जो सौट इहो मरियाम जेके ॻाल्हियूं छॾे हलियो वियो, इन असांजी इज़त खे बदनाम कयो। पोइ हिननि जो छोरो तव्हांजी न्याणी खे परगलाए भॼाए वियो। उन खां पोइ आलम जी सभिनी ग़लतियुनि खे तव्हां दरगुदर करे उनखे बख़्श करे छॾियो। बदिले में उन तव्हांखे छा ॾिनो? ज़िल्लत ऐं रुसवाई। ऐं तव्हांजी न्याणी मथां इहो इल्ज़ाम हयूं त हू अॻु जी पेट सां ऐं उन जे मथां इहो इल्ज़ाम लॻाए उनखे तलाक ॾिनी हुई। इहा ग़लति ॻाल्हि न आहे। दुआ पेट सां हुई ऐं असां वटि सबूत तौरु डॉक्टर जी रिपोर्ट मौजूदु आहे हींअर बि। अहिड़ियूं कूड़ियूं केतिरियूं रिपोर्टूं मां तोखे ठाराए ॾेई सघां थो। तूं अदे अकबर खान खे बदनाम कंदे हा? अड़े जंहिंजी इज़त मालिक रखे उनखे तव्हां छा बदनाम कंदव? राणा खान हाणे मक़सद जी ॻाल्हि कर। आलम खान तोखे ही ॻोठ छॾणो पवंदो। जेकॾहिं ॻोठ न छॾियां त? आलम खान पोइ असां हिन सॼी बिरादरी सां गॾिजी तुंहिंजे घर में खिड़ंदासीं ऐं तुंहिंजे घर खे बाहि ॾींदासीं। तव्हां सभिनी खे ॿधी ट्रक में विझी ॻोठ खां ॿाहिरि उछले ईंदासीं। ॿाहिरि हाणे इहो तो ते आलम खान त ॻोठ तूं इज़त सां छॾी या असांखे ॻोठ छॾाइण ते मजबूर करी। बाक़ी आलम खान ॻोठ त तोखे हर हालत में छॾणो पवंदो। अकबर खान मूंखे 15 ॾींहंनि जी मोहलत खपे। हिकु हफ़्ते जी मोहलत अथई आलम खान। उन खां पोइ तव्हां ऐं तुंहिंजो इहो सौट असां हिन ॻोठ में न ॾिसूं।
का ये दुनिया दर्दन जो दरिया तुझो डो यो आ जड़ा तावीज़ ऐं घर जी चैनी कुंडन में तोखे हिकु हिकु करे पूरणो आहे। ऐं हा ॿी ॻाल्हि ॿुध, उन सां गॾु कुकड़ जो बेदो लाज़मी पूरजांइ। नानी सियाणी, तावीज़ सां गॾु बेदो? साईं चयो आहे त जीअं कुकड़ आरो कंदी आहे न, मलूक तो मथां बि ईअं ई आरो कंदो। पर ॻाल्हि ॿुध, इहा तावीज़ पूरे त वेंदी आहे न? हा पूरे वेंदसि। हाणे जेतिरो जल्द थी सघई न त इहा तावीज़ पूरे वठ। जेकॾहिं इहो ममड़ो तुंहिंजे मथां आरो न करे वेहे न त पोइ मूंखे चइजांइ, छो त मां नानी सियाणी विझंदी आहियां न धेपके में पाणी, तोखे त ख़बर आहे न। ऐं चेल वारो तावीज़ उहो बि थींदो, छा ते तकड़ अथई। पहिरीं तूं ही सोण तो करे वठ। नानी ही तावीज़ मां अॼु ई पूरियां थी। चङो, मां हलां थी। अॻे तो मथां शको पियो कंदो आहे, वरी मूंखे ॾिसंदो, वरी मुंहिंजे मथां बि शको कंदो। अल्लाह हाफ़िज़। माई वॾी ॾे ख़बर, अॼुकल्ह तूं मुंहिंजे घर जा सवाया चकर थी कटी। छा कयां मलूक, दिल चयो सदोरी रे चकर ॾींदी वञा, उन सां को दिल जो हाल हो रहा। पर उन छोरीअ त मूंखे घर में पेरी रखण कोन ॾिनो। सुठो थियो, तूं इन क़ाबिल बि नाही जो तोखे घर में अचण ॾिनो वञे। ऐं ॿुध त सही खकड़ी, जॾहिं तुंहिंजो लायो सजायो पई कयां तॾहिं मां तुंहिंजे घर में पेर रखण जे क़ाबिल हुयसि, हाणे न आहियां। इहो त मूं अछो मोह कयो जो इन किनी रन सां शादी कयमि। हाणे त मां वतां तो चाराई पर इन रन जी चौकी ॾींदो। दे चौकी मलूक, दे चौकी। किथे आ चोरी भॼी न वञई, विझई न पटके में धूड़। हा मलूक ॼण मोह जो हितां भॼंदी, ये मन को न भणी छॾियां। मन को न भणी छॾियां। छा ॻाल्हि आहे गोराम, ख़ैर आहे? अदा साईं, यो छोरो मिठल असांजे दर ते बीठो ऐं दुआ सां पियो ॻाल्हाए। अदा जेकॾहिं इहो छोरो मिठल ज़िंदा रहियो न त असां हिन ॻोठ में इज़त सां न रही सघंदासीं। न कमीड़े जी इहा मजाल, अॼु हिननि जे घर में गिड़ी हली हिननि खे मारींदासीं। अचो मूंसां। मिठल किथे आहे? अला सवेरे खां ॿाहिरि वियो आहे, अञा आयो कोन्हे। न को तो ॿुधाए न को सुनाए, बस ईअं घड़ियो आहे करे इहो थो वञे। या इलाही ख़ैर, किथे आड़े तो वारो इहो कमीणो छोरो? हू घर में न आहे। मुआ डायन छो तो मारीस? बात मत कर भाई। वञोड़े अंदर वञी ॻोल्हियोस, कुंट कुर्छ ॻोल्हियो, केले ॿाहिरि कढी अचोस। हाँ ॻाल्हि छा आहे? अंदर केर भी कोने को काॾे वेंदो? अदा साईं, जाड़े के था बधी खणी हलूं, पाणे पी के छॾाइण जे लाइ उते साकंदो अची पहुचंदो। मूं कहिड़ो ॾोह कया जो मारा? तुंहिंजो ॾोह इहो आहे जड़ा त तो पंहिंजे छोरे खे न सुधारियो। हाणे तव्हांखे मां सुधारींदुसि। मां अरे वठी हलो हिननि भागे खे। मां न हलंदुसि। तुंहिंजा त वॾा बि हलंदा।
खान न तू ये न तो करे सकी भाऊ मिठल सच्ची सच्ची तुझे पीए के खणी विया न राणा तो पंहिंजी मौत के दावत ॾिनी आहे मौत के तो बाबा में हथ विझी वॾी ग़लती कई आहे राणा हाणे तोखे मां कॾहिं बख़्श न कंदुसि छो त मिठल उहो बाज़ आहे जंहिंखे छॾे तंहिंखे सटे रूहन जेरी इश्तन खे दिल था ज़रे ज़रे ईज़ा ज़रे ज़रे ईज़ा ये दुनिया दर्दन जो दरिया। वालेकुम सलाम लाला केड़ा हाल है? अल्हम्दुलिल्लाह शुक्र है मालिक जो। दे हवाल मिठल खैर में पंद पे वई लाला खैर हो जा त पुतो दे चा राणा गिचे में पहुची वियो आहे मुझे घर में खड़ी बाबा के बदी खणी वियो आहे उन्हन जी इज्जत में हथ विझंदे त नतीजो इहो ही निकरंदो न मञा तो लाला मां त उन्हनि जे इज्जत में हथ विधा पर आलम खान उन जो कड़ो डो कयो जो उनके गोठ जे काली थी अचे हाने छॾे न पे सके हाने बुधा त करणो छा है राणा जी ओताक ते हला करनी आ पोइ त पंहिंजे पी के हथ सां माराईंदे जेकॾहिं बाबा खे मारींदा त बुरंदा किथे जेकॾहिं असां राणा जी ओताक ते हला कई न त इहा ॿाराणी चइबी तुंहिंजी मर्ज़ी आहे त मां माठ करे वेही रहां त भले बाबा खे दिल सां बेइज़्तो करे पंहिंजे मर्ज़ीअ सां हथ कढनि चाचा खे छॾाइण जो को ॿियो हल ॻोल्ह अहिड़ो को बि कदम न खण जंहिंसां चाचा जी जान खे नुक़सान पवे तूं ई ॾस ॾे लाला त कंहिंजे पेरे पवां जेको बाबा खे राणा जे कैद मां आज़ाद कराए तोखे सुझे थो कोड़ो माण्हू लाज़मी न आहे मिठल त असां हली कंहिंखे पेरे पऊं त पोइ इन खां अलावा ॿी कहिड़ी वाट आहे मिठल जेकॾहिं चाचा खे हू ॿधी खणी विया आहिनि न त असां बि गोराम खे हाणे सम्झी वियुसि लाला त राणा खे लठ जो जवाब कुहाड़ीअ सां ॾियणो पवंदो पोइ राणा खे ख़बर पवंदी छो त मिठल उहो बाज़ आहे जंहिंखे छॾे तंहिंखे सटे अरे सियाणी चए थी तावीज़ लिखी दे हाणे मूंखे कहिड़ी ख़बर तावीज़ लिखण जी मूं कॾहिं तावीज़ लिखिया हुजनि त लिखां मां बि मिड़ेई उबता लिखा थो खणी पायांसि ॿियो छा नाना कोड़ा तावीज़ पियो लिखी छा हा हा न तावीज़ कोन थो लिखां पर तो त चयो तावीज़ पियो लिखां हलो हितां हलो छो आया हो नानी सियाणीअ में कमा किथे हुआ सियाणी ॿिलीअ जे जेसि ताईं 7 घर न घुमे न तेसि ताईं हिते कोन ईंदी हाणे मूंखे कहिड़ी ख़बर त हिन महिल किथे हूंदी हा बाक़ी तव्हांजो को न्यापो हुजे न त मूंखे ॿुधायो मां ॾेई छॾींदोमांसि अचे न नानी सियाणी चइजसि त मां सॾे पईसि अरे मारे त मरी वई न मरे तुंहिंजी मां नाना कोड़ा अकुल सां ॻाल्हाए असांजी अम्मा सदोरी ओ सदोरी ठीकु आहे अचे सियाणी त तव्हांजे घर रवानो थो कयांसि यादि सां अम्मा इंतज़ार में आहे तव्हां घर पहुचो हाणे क़दुरु सियाणी तव्हांजे घर हूंदी आखिर केतिरो पाण खे घर में कैद रखंदे ॿाहिरि खां खणी हलण जो रहियो ई किथे जेको थी गुज़रियो हुनखे विसारे छॾ कुंज जो सोच हूं महिल दुआ खां पोइ किथे कुंज बि इहो कदम न खणे अम्मा मां मरी त सघां थी पर तव्हांजी इज्जत खे कान लॼाईंदीअसि अहिड़ियूं ॻाल्हियूं दुआ कंदी मूं मतलब ईअं नाहे बाबा हुननि ग़लती कई त ईअं मां बि कयां अल्लाह तोखे सम्झ ॾींदो मुंहिंजी अम्मा पर तुंहिंजी शादी त कराइणी आहे न हिन जो रिश्तो असीं पंहिंजी पसंदि सां कयूं ऐं हिनखे पसंदि न अचे ऐं कंहिं ॿिए सां निकिरी वञे
उनखां बहितर थींदो त तूं हिन खां हिन जी पसंदि पुछी छॾ। बाबा मुझी का भी पसंद ना है ता मुझे लाइ अंधो पसंद कंदो तब मां उन सां पूरी जिंदगी खिली गुजारींदस। ता मुझे रिश्तो जिथे भी कंदो वो मुखे कबूल हुंदो। बानू बेगम तूं हिन लाइ को रिश्तो ॾिस। मां हाणे घणो वक़्तु कुंज खे घर में नथो विहारणु चाहियां। अल्लाह भलाई कंदो। आऊं ॾिसां थी को सुठो घर। सुठे घर जे चक्कर में तूं अंजाम त ॾिसी चुकी आहीं न। भल को ग़रीब घराणा हुजे पर इज़तदार हुजे। सोट गोठ निकाली अचणी साथ अची वई। हाणे छो न गोठ छॾण खां पहिरियां हिकिड़ो धमाको कयूं हलूं। पर कहिड़ो धमाको वरियामा? असांजी पूरी बर्बादी जे पुठियां सुल्तान जा ई हथ आहिनि। वो छो न उनखे दूध और अंडे का इसमें मजा है, गंदुम का जौहर भी जिसमें बसा है, मेरे देश का बिस्किट उन जे के भाउ खे लेटायूं हलूं। पर वरियामा जेकॾहिं असां इहो कदम खयोंसीं त छा उहो राणी खे ज़िंदा छॾींदा? सुठो कमु अहिड़ो कंदासीं जीअं हुनजो शक असांजे मथां न अचे। पर वरियामा सुल्तान या हुनजे भाइरनि खे कंहिं बि हिन महिल मारियो न त शक सिधो सो असां मथां ईंदो। असां मथां न सोट हिन वक़्तु हुननि जो शक मिठल न वेंदो। पोइ छो न असां मौक़े जो फ़ाइदो वठूं। पर अदावत खे मूं केरु ॾींदो? तूं दिलि ॿध मुंहिंजो ज़िमो आहे। कुझु बि कोन थींदो। तुंहिंजो चाहियो साह न वञे। पर वरियामा वरी कुझु सोच। छा सोचां सोट छा सोचां? सुल्तान वारनि असांखे घर खां बेघर करे छॾियो आहे। कुझु ई ॾींहंनि में ही गोठ छॾियूं पिया। सॼी ज़िंदगी हाणे दर पदर थी धिका खाईंदा रहंदासीं। पोइ छा असां सुल्तान खे सुकून जी निंड बख़्शे हितां हलिया हलूं? सोट जेकॾहिं असां बेघर थियूं पिया न त सुल्तान जे घर जे मथां बि टांटो रखी हलंदासीं। सुल्तान भी खुश न थे त असांजे निकरण खां पोइ हू पंहिंजी औताक में नाचू नचराईंदो। जेकॾहिं असांजे अंदर में कोराम मतल आहे त सुल्तान जे घर में भी मातम हुजणु खपे। मातम। ये दुनिया